आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हौं सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुँहर घर परिवार के मन बने बने होही। तो संगवारी हो, आज भी हमर गांव ती रतिहा हल्का फुल्का बूंदाबांदी होइस हे, अउ अभी भी बादल ह गरजत रहिस हे, अउ अभी पूरा बादर करे हावे, थोड़ा सा भी नहीं दिखत हावे। ऐसे लगत हे कि अभी फेर पानी गिरही लगत हे। अउ देख सकत ह, हमर कोठार म 2-3 दिन के मउहा के का हालत हवे, पूरा एकदम पेचपेचावत हवे अउ फफूंद टाइप लग गे हवे। देख सकत ह, एदे कइसने दिखत हे, फफूंद के मारे मतलब भुसटियावत हवे एदे। अउ दिखात हौं मउहा तुमला, कहाँ ती सुखात हे तेला। एदे देख सकत ह, एहू डहर सुखात हे हमर मउहा। अउ दिखावत हौं तुमला, एदे सुखात हे, देख सकत ह, कतका कन मउहा बीने हवन। तुँहर डहर कतेक मउहा गिरत हे अउ एतका बीनथा के नहीं। हमर घर बने झिन हवन वइसे, मोर ममा दाई बीनथे, दाई बीनथे, मौसी, दीदी अउ तीन झिन भांचा अउ मेहा बीनथों। अउ देख सकत संगवारी हो, अभी एतका टाइम होवत हे, तिहों ले बेरा के पता नहीं चलत हे, काबर कि पूरा बदली छा हावे। तुँहर डहर अभी कइसना मौसम हे? अउ आधा अभी बूंदाबांदी शुरू होवत हवे। अउ देखा ना, बारी के मउहा ह कइसना गिरे हे, ऐसे लगत हे बीने के मन करत हवे। अउ एती साथ में बूंदाबांदी चालू हो गे हवे। दाई ह तेन मउहा राखे लगे हवे। अउ बाकी सब झन घर म हवन, पूरा मतलब पानी गिरत हवे, त बीने के का करब कहिके सबके मन ह टूट गे हवे। इसना म बीन के लाबो, ओतका मेहनत करके एती लाबो सर जही, त काच मतलब के होही कहिके। तुँहर डहर अभी कइसना मौसम हे? तुमन जथा कि नहीं मउहा बीने, इसना पानी गिरथे त? ओतका दिन ले पानी गिरिस हे त मनेच नहीं माढ़त हे। हमर गांव म ए मउहा, अचार, भेलवा मन अभी के सीजन के जीविकोपार्जन के साधन हे, काबर कि दूसरा कमाई के साधन हे कि नहीं हे। रबी फसल रथे, पानी के साधन रथे, त रबी फसल, साग सब्जी कुछ लगाथे। त अच्छा, हमर गांव म पानी के स्रोते नहीं हे, मतलब जेन कुआं बावली खनुवाथे तेन म पथरे पथरा निकलथे। बोर मन भी पूरा पानी नहीं दे, मतलब थोड़ा बहुत निकलथे। अउ ईंटा वींटा बनाथे, तेनो मन ल ईंटा बनाए नहीं देवत हे मौसम ह। अब तो छोड़ देथे, त मतलब बढ़िया मउहा बीन के, मतलब जैसे बरसात के तैयारी कर लेथन, या अभी शादी बिहाव देखे बर। अउ अइसन भेलवा ह तो अब सरिच गे हे, अब ओखर दाना ह थोड़ा बहुत हवे, त ओला भी दियार चर देही, त मतलब भेलवा दाना भी नहीं बीने पाबो। अउ चार ह इसना म मतलब अच्छा से नहीं पक पाही, मतलब पकही जल्दी, तहाँ फिर जल्दी सर जही, तेन म मिठास नहीं रहे, खाए नहीं पाबो चार ला। अउ मउहा तो दे चली जात हवे, अगर अब छोड़ देथिस त बीन डालथेन। इसना म मतलब थोड़ा बहुत रही, ओ मउहा के कीमत तो भी कम हो जही, मजबूरी म आदमी बेचे ला पड़ जही। बेमौसम बरसात के चलते संगवारी हो, कई झन के तबीयत खराब होथे, कोनो ला सर्दी पकड़त हे, कोनो ला खांसी पकड़त हवे। काबर कि देखा, अभी जेन गर्मी करे के मौसम म पानी गिरत हवे, अइसे लगत हे कि बरसात लग गे हवे। अउ रात म जड़ाबो भी करथे, जेन मन ठंड के दिन आय कहो। संगवारी हो, देख सकत ह, पानी ह फेर चालू हो गे हवे, त मोर भांचा मन ईंटा ला ताल पतरी म ढांकत हवे। मौके नहीं देवत हे ईंटा ला पकोय के। अगर एक आध हफ्ता मौका देथिस त गड्ढा तो इसे खना गे हवे, सुखा जथिस, त लकड़ी डाल के फिर भट्ठा ला रचथेन पकोय बर। देख सकत संगवारी हो, हमर गांव डहर पानी गिरत हवे बिहान ले। सब मउहा तरी ले आ गे हवे, कोई मउहा नहीं बीनत हवे। तुंहर डहर पानी गिरत हे कि नहीं? सब आगी जहाँ बैठे हे हमर घर। देख सकत संगवारी हो मौसम के हाल ला। अभी पानी गिरत रहिसे, अभी घाम करत हवे। अउ हमन आहन अभी कुसुमखेड़ा, पहली तो चुरेली आ रहेन भांचा मन ला सुई लगवाए ला, एखर पेट गड़बड़ी रहिस त अउ हल्का बुखार रहिस त। अउ अभी मउहा रख के आहन दुकान, पता नहीं किसे रुपया किलो लेवत हवे। फिर बताहूँ किसे रुपया किलो लेवत हे तेला आप मन ला, अउ तुंहर डहर किसे रेट चलत हवे। मोरे फुटहा करम के फुटहा दोना वो। संगवारी हो, एदे देख सकत हा, आज के मोर मउहा बिनल एतका भराए हवे मउहा हर तिहों ले, काबर कि एखर वजह हवे पानी। अगर पानी नहीं गिरथे बिहान ले, त जल्दी ले आ जा रथेन, त जादा बीन डाल रथेन। एहा फेर आसो के साल के सबसे कम मउहा ए। अगर पानी नहीं गिर रहे मा, गिर गे रहिस मउहा जल्दी ले, त पानी गिरी तेखर चलते हट्टा कोन बीने, पूरा बीना अब तो मेहनत बर्बाद हो जही, सर जही करके नहीं आइन। ओखर बाद में दूसरे काम म चले गेंव घर के, तहाँ मौसम साफ हो गे। अभी आंव त एतके कन मउहा बीने हंव। अउ अभी एक दू ठन टिपकत हे, एतका टाइम हो गे हे त आधा भूख भी लागत हे, प्यास भी लागत हे। अउ फेर बादल ह गरजा असन करत हे, समझ नहीं आत हे का करन, बीनो कि नहीं बीनो, अइसे लागत हवे। का लिखा हे हमर किस्मत म। अभी मौसम तो साफ हे, मतलब एकदम साफ नहीं हे, देख सकत ह। घाम नहीं करे हे, बदली करे हे, हल्का बदली। फिर बीन लेवत हो जौन बनही तौन, अगर पानी गिर जाही त अब का करहूँ फिर। संगवारी हो, अभी समय होवत हे 1 बज के 44 मिनट। अभी मैं हर मउहा बीन के आ हूँ, आज देरी म गे रहें त। त संगवारी हो, आप मन के परिवार ला अउ आप मन ला मोर घर परिवार अउ मोर डहर ले चैत नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई। एक दिन पहले, कल ले नवरात्रि, चैत नवरात्रि शुरू होही अउ राष्ट्रीय नव वर्ष मतलब शुरू होही। वैसे तो हिंदू धर्म के पहली महीना चैत हरे, त मतलब वैसे तो धूल पंचमी ला मनाएन, है ना, त ये चैत नवरात्रि ह मतलब राष्ट्रीय नव वर्ष, मतलब विक्रम संवत बोलथे, वो नव वर्ष कल प्रारंभ होही, त यह पहली तिहार माने जाही हिंदू कैलेंडर के हिसाब से। त आप मन ला माता रानी हमेशा खुश रखे, तुंहर घर परिवार के मन ला, तुंहर सब मनोकामना पूरा करे। अउ हमर गांव म मोर ख्याल से जंवारा बोही, नवधा भी नहीं हो शायद। आप मन के गांव साइड नवधा या जंवारा बोथे कि नहीं? जोत तो नहीं जला पाही लगथे, एक छोटे से दीपक जलाही। अउ आप मन के घर म हुमन वगैरह होथे कि नहीं? मोर जानत भर म तो हमर घर नहीं हो हवे, मैं छोटे जब रहेंव त हुमन हो, मतलब हवन कराथे, तेला कथे हुमन। त अब जात संगवारी हो, थोड़ा आराम कर डालेंव, त स्नान देला, काबर कि सियान सियानिन मन बोलथे कि घाम ले आए के बाद तुरंत मत स्नान दे करके, ओखरे नाम लेके थोड़ा आराम करेंव 10-15 मिनट। अब एदे ममा दाई ह भात खात हे अभी स्नान के, लाल भाजी अउ पताल फतका, मतलब टमाटर, अउ रथिया के आलू अउ अंडा साग बाँचे रहिथे, तेखर झोर म खात हे। अउ एदे मुनगा ल चुखोवत हवे, मतलब रोज रोज खवई म उठा जथन, त चुखो दिन करके एला कोनो दिन उसन के दार वार म चाहे कुछ म रांधही। अउ आधा मुनगा एदे बाँचेच हे, मोर ख्याल से आज रथिया एला रांधही। ए हरे केरा, हमर घर के केरा पेड़ म फर रहिस हे, ओहर टूट गइस, तेखर ले जल्दी टोर देहेन। अभी ढंग से देख सकत हे, पोट्ठा नहीं हे, मतलब पोस्टी पोस्टी दिखत हे। अउ दवाई डाले म पाक जथे। अब एला साग रांध के खाबो। तुंहर घर केरा पेड़ हवे कि नहीं। देख सकत संगवारी हो, हमर गांव में फेर पानी शुरू हो गए हे अभी। ते दे दीदी, मौसी, भांचा मन जल्दी जल्दी उठात हे मउहा ला। तुहर डहर गिरत हे कि नहीं? अउ आज के मउहा ला नहीं उठा हमन, अब उठा के का करब करके, उठाबो त हो केचकेचा जाही करके। ए दे आज के मउहा।